कभी लम्हा भर के लिए सोचें, अगर वो माँ बाप जिन्होंने हमें पहली बार उंगली पकड़ा कर चलाया एक दिन दरवाजे के सामने बेसहारा कांपते हुए खड़े हों, तो दिल उनका कैसे सह पाए। आज की कहानी उन्हीं वालिदैन की है जिन्हें उनके अपने ही बच्चों ने घर से निकाल दिया, लेकिन आगे जो हुआ उसने हर सुनने वाले के दिल को चीर कर रख दिया। ये कहानी सिर्फ सुनने के लिए नहीं, दिल की गहराई से महसूस करने के लिए है। घर का सहन कुछ वीरान था। सर्द हवा में दरख्तों की शाखें हिल रही थीं और उन्हीं ठंडी लहरों के बीच दो थके हुए वजूद एक पुरानी कुर्सी पर साथ बैठे थे। ये वही माँ बाप थे जिनकी जिंदगी कभी बच्चों की हंसी से जगमगाती थी, कभी यही सहन सुबह सवेरे उनके बेटों की आवाजों से गूंज उठता था। वक्त ने करवट बदली, बच्चे बड़े हुए, नौकरियां मिली, घर बसे, मगर फासला आहिस्ता आहिस्ता दिलों में जगह बनाने लगा। वालिदैन ने कभी किसी से शिकवा नहीं किया, बस हमेशा यही कहा, जितना भी वक्त मिलता है हमारे लिए वही बहुत है। मगर झड़पें शुरू हो चुकी थीं। बड़े बेटे की बीवी अक्सर कहती, हमें अपनी जिंदगी भी गुजारनी है, बुजुर्गों की वजह से आजादी नहीं रहती। बेटा खामोश रहता, जैसे सच को मान लेने का फैसला कर चुका था। दूसरे बेटे ने खर्च बढ़ने की बातें शुरू कर दी। तीसरे ने कहा, मुझे अपनी मुसीबतें कम नहीं लगती। तीनों के जहनों में सिर्फ अपनी जरूरतें थीं और वालिदैन के लिए कहीं भी जगह नहीं बची। माँ बाप इस खामोशी को समझ रहे थे। उनके चेहरे पर वो दुख नहीं जो बाहर से नजर आए, मगर अंदर की टूट फूट उनकी आंखों की नमी में साफ दिखाई देती थी। वक्त ने उन्हें इशारा दे दिया था कि शायद जो आने वाला है वो उनकी बर्दाश्त से कहीं ज्यादा सख्त होगा। एक शाम जब सूरज डूब रहा था, घर में अजीब सी खामोशी थी। बड़े बेटे ने वालिद को बुलाया और बिना नजरें मिलाए बस इतना कहा, बाबा, हमने सोचा है अब आप दोनों किसी और जगह रह लें। हम ये जिम्मेदारी नहीं उठा सकते। लफ्जों में आसान, मगर दिल पर ऐसा लगता जैसे दुनिया बदल गई हो। माँ की सांस लड़खड़ाई, उनके हाथ कांपे। बाप ने उन्हें थामने की कोशिश की, मगर खुद उनकी भी आवाज भर आई, बेटा, हमने कब तुम पर बोझ डालने की कोशिश की। कोई जवाब न मिला। दूसरे कमरे से बहू की आवाज आई, जितना जल्दी मुमकिन हो फैसला करें, घर में जगह नहीं है। तीसरे बेटे ने फोन पर कहा, बाबा, हम मसरूफ हैं, आप किसी पुराने रिश्तेदार के पास ठहर जाएं। इन दोनों बुजुर्गों ने सारी जिंदगी जिनके लिए कुर्बानी दी थी, आज वही बच्चे उन्हें घर से बाहर करने का फैसला कर चुके थे। वो खड़े थे बेबस, और दरवाजे का रास्ता बंद था। दरवाजा खुला, बेटे ने उनका छोटा सा बैग बाहर रख दिया। माँ ने एक नजर घर के अंदर डाली, जहां कभी बच्चों को झूले में सुलाया था, जहां कभी उनके 100 मील कदमों की चाप कहकहों में बदल जाती थी। इसी एक नजर में सारी तारीख सिमट गई और अगले लम्हे दरवाजा बंद हो गया। आवाज ऐसी थी जैसे जिंदगी का आखिरी सहारा गिर गया हो। रात गहरी थी। दोनों सड़क के किनारे बैठ गए। दूर कहीं गाड़ियां गुजर रही थीं, मगर उस हुजूम में भी उनको ऐसी तन्हाई ने घेर रखा था जैसे दुनिया उनसे खफा हो। माँ थके आवाज से बोले, हमने अपनी तरबियत में क्या कमी रखी थी। बाप ने उनकी पेशानी पर हाथ रखा और आहिस्ता कहा, गलती हमारी ही थी। शायद हमने बच्चों को बहुत प्यार दिया, बहुत आसरा दिया, इसीलिए आज ये वो समझ बैठे कि हम उनके मोहताज हैं। उनके अल्फाज में कोई नाराजी नहीं थी, सिर्फ उदासी थी। रात भर वो दरख्त के नीचे बैठे रहे। ठंडी हवा से हाथ सख्त सर्द हो रहे थे। माँ की आंखों में खौफ था, बाप की आंखों में बेबसी। इसी लम्हे एक नौजवान वहां से गुजरा। उसने उन्हें यूं बैठे देखा तो रुक गया, करीब आया, पानी की बोतल बढ़ाई और पूछा, आप लोग यहाँ इस वक्त कैसे? बाप ने सारी बात मुख्तसर लफ्जों में बता दी। लड़के ने सर झुकाया, आप मेरे साथ चलें। मेरे घर में शायद आसाइशें ना हों, मगर इज्जत जरूर मिलेगी।
یہ جملہ ایسے تھا جیسے اندھیری رات میں کسی نے روشنی جلا دی ہو۔ لڑکا انہیں اپنے چھوٹے سے گھر لے آیا۔ گھر کچا تھا، فرنیچر بوسیدہ تھا، مگر ماحول میں سکون محسوس ہوتا تھا۔ لڑکے کی بوڑھی ماں نے فوراً چادر لا کر بزرگ خاتون کے کندھوں پر رکھ دی۔ بیٹا، ہم تمہارے جاننے والے نہیں، پھر بھی اتنی مہربانی کیوں؟ لڑکا مسکرایا۔ امی نے سکھایا ہے کہ دروازہ کبھی بند نہیں کرنا۔ خدا نے اگر مجھے یہ موقع دیا ہے کہ میں کسی کا سہارا بن سکوں تو میں خود کو خوش نصیب سمجھتا ہوں۔ ان دو بزرگوں کی آنکھیں نم تھیں۔ یہ گھر چھوٹا تھا، مگر یہاں ایک احساس محسوس ہوتا تھا جسے عزت کہتے ہیں۔ لڑکے نے ان کے لیے بستر بچھایا، کھانا گرم کیا اور بیٹھ کر باتیں کرتا رہا۔ رات بھر وہ سوچتے رہے۔ جن بچوں کو انہوں نے زندگی دی وہ چھوڑ گئے، مگر ایک غیر نے دل سے اپنا لیا۔ اسی رات دل سے دعا نکلی، خدایا اسے وہ خوشی دے جو ہمارے بچوں کو نصیب نہ ہوئی۔ چند دن بعد محلے میں بات پھیل گئی کہ ایک لڑکے نے دو بے سہارا بزرگوں کو اپنے گھر میں جگہ دی ہے۔ یہ بات ان ضمیر سوتے بچوں تک بھی پہنچی۔ پہلے نظر انداز کرنے کی کوشش کی، مگر جیسے جیسے بات آگے بڑھی لوگ انہیں دیکھ کر سوال کرنے لگے۔ ایک دن تینوں بیٹے لڑکے کے گھر پہنچے۔ ان کے چہروں پر شرمندگی تھی، مگر ماں باپ کے سامنے کھڑے ہو کر ان کے الفاظ ختم ہو گئے۔ بابا، امی، ہم غلط تھے، ہم نے آپ کا دل توڑا، ہمیں معاف کر دیں۔ باپ نے آنکھوں میں دیکھا، ہم نے تمہیں ہمیشہ معاف کیا۔ سوال یہ نہیں کہ ہم نے کیا کھویا، سوال یہ ہے کہ تم نے کیا کھو دیا۔ بچے آنسو بہانے لگے۔ لڑکے نے آگے بڑھ کر کہا، اگر آپ انہیں واپس لے جانا چاہتے ہیں تو میں کچھ نہیں کہوں گا، مگر خیال رکھیں یہ بزرگ دنیا کے سب سے قیمتی رشتے ہیں۔ بیٹے چپ رہے۔ ماں باپ نے فیصلہ کیا کہ وہ بچوں کے ساتھ جائیں گے، مگر ایک شرط کے ساتھ، اگر دل میں جگہ نہیں تو گھر کی دیواریں کوئی معنی نہیں رکھتی۔ یہ جملہ سن کر سب کی آنکھیں بھر آئیں۔ یہ کہانی ہمیں یاد دلاتی ہے کہ والدین وہ سایہ ہیں جو زندگی کے ہر موڑ پر ہمیں سنبھالتے ہیں، خوشی ہو یا تکلیف۔ ان کی محبت کبھی کم نہیں ہوتی۔ اگر کبھی ان کے قدم ڈگمگائیں تو انہیں سہارا دینا ہمارا فرض ہے، ان کا نہیں۔ اپنے والدین کو ہمیشہ عزت دیں، اپنے دل میں ان کے لیے نرمی رکھیں، اور اپنے والدین کے لیے ہمیشہ وہ بنیں جو وہ آپ کے لیے پوری زندگی رہے۔